भैया साहू अउ गीता साहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन जाथन आज दुर्ग मीटअप। बहुत दिन बाद जाथन ना रे मीटअप में। ओमा भी गजब के लेट हो गे हवय, बहुत ज्यादा लेट हो गे हवय। पता नहीं हमर जावत ले मीटअप थोड़ा बहुत बची भी कि नहीं बची, तेकर कोई भरोसा नहीं है। हमन अभी निकलत हन, बहुत लेट हो चुके हैं। तो मिलथन रास्ता में या फिर वहाँ पहुँचे के बाद। अब हमन दोनों बहिनी बस जात हन, अउ कोनो नहीं जात हे। अउ ड्राइवर के पता नहीं है, हमन पीछू डहार बैठ गे हन। अउ ड्राइवर कोन हे, जान बाद में देखहूँ ओला। हमन दोनों बहिनी बस जात हन। अउ बाकी मन ला छोड़ दे हन। छोड़ दे हन हमन। तो संगवारी हो, ये ड्राइवर अउ ये टूरा मोर भाई, एकरे वजह से सबसे ज्यादा लेट हुई, कमीना की वजह से। जैसे बोल। संगवारी हो, हमन पहुंच गए हन मीटअप स्थल में। देख सकते हो, एती बर भारी तैयारी चलत हे, मतलब बहुत कुछ हो चुके हे। अउ हमन घूमत हन अभी, कोनो नहीं चिन्हत संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन जात हन भात खाए बर, भूख लग गई है। तो संगवारी हो, खाना पीना के अच्छा व्यवस्था करे हे भैया मन ह, देख सकते हो आप मन ह। ये देखो संगवारी हो, अब ये भूखमर्री भूखमर्रा मन आ गए हे आते साथ खाए बर। लगे कि अपन स्टेज के मर्यादा ला अपन रखे रहू, अपन ला फोटो खिंचाना है तो अपन नीचे खिंचा सकते हो और बैठे की व्यवस्था है। भैया साहू और गीता साहू। बहुत बहुत धन्यवाद भाई। जय जोहार संगवारी हो, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। संगवारी हो, हमर मन के इंस्टाग्राम आईडी है महेश साहू 9482 करके, और एक आईडी है महेश गीता साहू ऑफिशियल करके। तो आप मन जैसे मया दुलार देवत हो, आप मन आशीर्वाद देवत हो, वैसे आगे भी देवत रहू। हमर मन के यूट्यूब चैनल है संगवारी हो महेश गीता साहू करके, जेमा आप मन बहुत अच्छा आशीर्वाद मया दुलार हमन ला देवत हो, अउ अच्छा खासा हमर सब्सक्राइबर भी बढ़त हे। तो ऐसे मया दुलार देत रहो अउ आशीर्वाद देत रहो। बस अतने बोलना चाहत हों संगवारी हो। धन्यवाद भाई मन ला स्टेज में बुलाए बर, सम्मान दे बर। बहुत बहुत धन्यवाद। जय छत्तीसगढ़। आप मन तो बोल लो, पर हम प्रमुख तौर से भाभी के भी आवाज सुनना चाहबो। आप मन संग में वीडियो बनाते हो तो आप मन जरूर आप मन के भी आवाज में सुनना चाहूँ। आप मन माइक लो ना दीदी, एक बार समय ला देख के जाओ आप मन भी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। थोड़ा लजाते ले संगवारी हो, भैया मन ला प्रमाण पत्र अउ प्रतीक चिन्ह से, भाभी आओ ना, अपन स्टेज में आओ ना। प्रमाण पत्र अउ प्रतीक चिन्ह से नवाजे बर मैं बुलावत हूँ माननीय श्री सोनू सनवानी जी ला मैं आमंत्रित करत हूँ। अउ भैया महेश साहू अउ गीता साहू ला आप मन ससम्मान प्रतीक चिन्ह प्रमाण पत्र से सम्मानित करूँ। भैया सोनू सनवानी जी। ले भाई, एक बार बरियात। संगवारी हो, बिक्कट अकन झन आए हे, एकदम पूरा गाड़ा अकन मन ह। ओ तरफ रहेन त वीडियो नहीं बना पात रहेन संगवारी हो, त हमन थोड़ा सा एती अलग से अलग एकदम मैदान में आ गए हन वीडियो बनाए बर। तो अभी सरवन और सरस्वती पीछे हे, वो मन आत हे, फिर वीडियो बनाबो। तो संगवारी हो, हमन हो गए हन करिया, अउ कहाँ का कहाँ तइसने अब जात हन नहाए बर बड़े तरिया। नहीं गा, हमन होथन घर वापसी। और टाइम खत्म हो गए हमर मन के, जितना हे रिहिसे ते लिमिट खत्म हो गए हमर मन के घूमे फिरे के। बेचारा मार खा के बेचारी देख ना। हमन घर जात हन, वापस होत हन, मीटअप से वापसी होत हन, मतलब कि।